संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल तनिष मन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब जन? आशा करत हूँ सब स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। और यहाँ बहुत पानी गिरत है, देख सकते हो आप मन ह, बहुत ज़्यादा पानी गिरत है संगवारी हो। आज के व्लॉग कौन से टॉपिक में, तो थंबनेल देख के जान रहे हो, फिर भी आप मन बर एक सरप्राइज है संगवारी हो। तो का सरप्राइज है, तेला देखो, आप मन व्लॉग में बने रहो। अभी आप मन ला सरप्राइज मिलने वाला है और मैं बहुत ज़्यादा खुश हूँ वाला सरप्राइज, मतलब मैं तो जानत हूँ मोर में सरप्राइज नहीं है, तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो। अब मैं अभी सो के उठे हूँ, तो मोर चेहरा में ध्यान मत देना, एकदम सूजे सूजे टाइप के दिखत है, तो अजीब से दिखत संगवारी हो। तो बने रहो आप मन व्लॉग में, का सरप्राइज है तेला पता चल जाही आप मन ला। के मौसम देखो संगवारी हो, पहाड़ कितना सुंदर लगत है, ये पूरा धुआं धुआं हो गए। तो संगवारी हो, देख सकथो कोन आथे। तो पीजी आ गए संगवारी हो छुट्टी लेके घर। यही सरप्राइज रहिस हे। पतिदेव अचानक से अइसे मोला बोले रहिस कि मैं थोड़ा लेट से हूँ करके, लेकिन जल्दी आ गिस। तो मैं बहुत खुश हूँ संगवारी हो। अउ ओला भी देख सकथो आप मन, कतना खुश हे। और मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो कि पहले से आ गे करके। आ गिस हमर भांटो हा। अब्बड़ अकन पानी धर के आए हे। अरे भैया, बहुत पानी हो। पहली बार इतना बरसात में ड्राइव कर। ये हाल सरप्राइज। नहीं। सर, हाँ। तो संगवारी हो, पीजी आइस त खवा नहीं ला रहिस, अउ अभी खवा लेके आए। का है जी? बड़ा है और आलू गुंडा है। बड़ा और आलू गुंडा। और मिला के सबसे पहले मैं खाबे चालू कर दे हूँ, क्योंकि मोला बहुत भूख लगे है। बहुत दिन हो गए आलू गुंडा नहीं खाए, अभी खाऊंगी। तो यहाँ आए के बाद नहा वहा चल दे संगवारी हो, रात हो गई तब नहाइस हे, और नहा के आए हे अभी, और जोर से भूख लगत रहिस, ताने खवा लग गई से। अभी खाबो खवा सब झन मिलके, ना जी। और केशकाल के रोड कैसे बता? बहुत बहुत बेकार हो गई है। प्लीज। तो बने रहिस। प्लीज जो रोड ला बनाओ भाई। इतना केशकाल घाटी अच्छा है, लेकिन केशकाल के ऊपर जो शहर के रोड है, बाप रे बाप रे, 1.5-2 किलोमीटर पूरा खतरनाक हालात है। और ऊपर मैं देखे हूँ रील वील भी बने हैं, लेकिन हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो बाबू, बैठ, चल बड़ा खा, बड़ा खा, बड़ा खा, बड़ा खा, खा ना जी, पकड़, ये ले, यहाँ है बड़ा, पकड़। तो पीजी आए है तब से लाइट गोल है संगवारी हो, और लाइट अभी तक नहीं आए है, वोल्टेज कम है, लाइट आवे नहीं करे, आई नहीं आजी। पता नहीं यार। एक ठन फेस आवे, एक ठन नहीं आवे। कांकेर गांव हरे संगवारी हो, तो यहाँ लाइट वाइट गोल होत रहथे। हमर तो छिपावन मेट्रो सिटी हरे, वहाँ लाइट वाइट गोल नहीं होय। तो यही सरप्राइज रहिस संगवारी हो, पीजी है अवैया रहिस हे तो आइस हे। और जानथो आप मन, बेबी आए के टाइम आ गए, ज़्यादा दिन नहीं बचे है, तो एकर सेती पीजी पहली लागिस हे। और मैं एकर सेती खुश हूँ कि पीजी पहली लागिस, ऐसे नहीं होइस कि मैं हॉस्पिटल चल दे हूँ, पीजी नहीं आइस करके, तो मैं एकर सेती बहुत खुश हूँ ना पीजी। और ते? मैं भी बहुत खुश हूँ। और भूख लगत है ना बहुत ज़्यादा, तो अभी खाए में कॉन्सेंट्रेट करत है ना। त संगवारी हो, काली लाइट गोल हो गई रहिस हे और रात को बहुत लेट से आइस हे, तो हमन व्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पा रहे हन और खाना पीना खा के सुत गए रहन ना जी। तो अभी सुबह हो गए, आज हरे दूसरा दिन और हमन जात हन, कहाँ जात हन? तैयार होके एकदम चकचक से दोनों जन तैयार हो गए। तो कहाँ जात हन बता? आगे व्लॉग में पता चलेगा संगवारी। तो बोले बर बहुत दिन बाद व्लॉग में आए हैं, तो बोले बर शर्मात हे संगवारी हो। तो आप मन व्लॉग में बने रहो, हमन कहाँ जात हन तेला देखू, आप मन व्लॉग में बने रहो। ता चलो जात हन ये दाई, चलो। ऐसे क्यों घूम रहे हो? एकदम ऐसे मोबाइल को मोड़ो ना, एकदम ऐसे घूमर घूमर वाला। ले ले चल। चलो। संगवारी हमन निकल गए हैं और मोर बहिनी भी जात है और पीजी गए गाड़ी लाए बर, गाड़ी अटक भी लगत है, निकाल नहीं सकत का? वो कना रखे है गाड़ी, सामने में गाड़ी खोल के का नहीं निकाल सकत का? हैं? जान तो देख देने दे। तो पीजी गाड़ी लाए बर गए संगवारी हो, गाड़ी ह निकलत नहीं है, शायद सामने में गाड़ी रखा है, गाड़ी लेही फिर निकलबो हमन तीनों झन जात हन। गाड़ी में बैठ के बताहूँ कहाँ जात हन तेला। तो संगवारी हो, हमन निकल गए हन और कहाँ जात हन तेला बतात हन हम। तो हमन जात हन धमतरी हॉस्पिटल चेकअप कराए बर। और पीजी आए हे संगवारी, ओकरे सेती पहली ले। और एदे मोर बहनी भी है, तो अभी हमन हॉस्पिटल जात हन, चेकअप वेकअप कराबो। और बेबी बहुत इंतजार करात हे ना जी, इंतजार करात हे। तो संगवारी हो, फोन आ गे रहिस हे, मैं बतात रहेंव, का बोलत रहेंव, हाँ, बेबी बहुत इंतजार करात संगवारी हो। तो हमन जात हन चेकअप कराए बर। वैसे टाइम है अभी थोड़ा, फिर भी रूटीन चेकअप में जात हन। और मैं बहुत खुश हूँ कि पीजी पहली ला गे, क्योंकि अब देखो खुश है कि नहीं, देख खुश है कि नहीं, पहली ला गे क्योंकि। और मोर मन तो है कि एक साल के छुट्टी ले लो, लेकिन अब उतना मिल नहीं सके। हाँ। तो अभी लंबा रही संगवारी हो, पीजी आप मन कंटिन्यू व्लॉग देखे बर मिलही। हर व्लॉग में मैं रहूँ। हाँ, आप मन बहुत पूछते ना, भैया नहीं है, भैया नहीं है करके। अभी तो लगातार आप मन ला पीजी हर व्लॉग में दिखी। तो अभी हमन जात हन संगवारी हो, और वहाँ पे एक अउ सरप्राइज मिलही आप मन ला। का सरप्राइज मिलही तेला व्लॉग में बने रहो, ते पता चल जाही। हाँ। है ना जी? तो अभी हमन चारमा पहुँचे हन संगवारी हो, जात हन रास्ता में हन। और बहुत दिन बाद घर से निकले हो तो मतलब अच्छा लगत है। अपन गाड़ी में बैठबे तो अच्छा लगता है यार। बहुत दिन बाद मतलब ऐसे बाहर बहुत दूर घूमे जात हो, ऐसे लगत है। घूमे नहीं जात हो, लेकिन अच्छा लगत है, घूमे जात हो, ऐसे लगत है मोला। तोला कैसे लगत बता? मोला चक्कर आ। एला उल्टी आथे संगवारी हो गाड़ी में। ऐसे मत बोला, और लगी बेचारी ला। एकदम चुपचाप बैठे और सर्दी हो गए। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, ये हरे चारमा के घाटी, पहाड़ ला काट के बना है। अपन तो देखे ही हो, ये तरफ आत हो तो एमे पूरा जाली लगे है अभी तक जी। कभी कभी पत्थर गिर जाते, पता है। मौसम देखो कितना खराब होना, मतलब होवत हे, पानी गिर सकथे। तो संगवारी हो, हॉस्पिटल पहुंच गए हन और बहुत ज़्यादा बारिश हो हे, सब तरफ चिखला चिखला है। पहुंच गए हैं, जाथन पर्ची वर्ची कटा लेथन। अरे बहुत बरसात है। सरप्राइज। बाबू आ गया। लड्डू। भाई जाने वाला रहिस, मैं मना कर देहूँ, मतलब फिर जाबे पूरा कितना दिन बाबू। किराया से बस खर्चा हो। ए शिवांश। मैं आ जाऊँ। ए शिवांश। परसों नरसों आ रहा तो ये मन बोलते धमतरी आ जाना, आधा बाबू। चले जाबे। ए बाबू। चल इसे। अरे मैं वेट कर रही थी बाबू कब आएगा करके, जय नहीं करेगा। खाली हो तो ये समय यूज हो जाएगा। झाड़ू, झाड़ू, हाँ, झाड़ू। तो यहाँ पे मैं सोनोग्राफी कराए बर वेट करत रहे संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे और हॉस्पिटल में बैठे बैठे एकदम दिमाग खराब हो जाथे, देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, चेकअप वगैरह करा के हम निकल गए हन हॉस्पिटल से। और बहुत झंझट लगथे संगवारी हॉस्पिटल के चक्कर में, बहुत भीड़ भड़ाका है, एती जा ओती जा, इहाँ दिखा उहाँ दिखा, एकदम हालत खराब हो जाथे बैठे बैठे। कनिहा पिरा गे मोर, दोपहर हो गए, 2 बज गए है। अभी हमन जाबो दीदी घर, बाबू मन ला वहीं छोड़े हन, बाबू मन ला लेके फिर हमन घर निकलबो संगवारी हो। तीजा ले बर आए हन, तीजा ले बर आए हन समझ जा, मतलब बाबू मन ह रायपुर से धमतरी तक आइस हे बस में, ओकर बाद हमन यहाँ से ले जाबो करके, ओमन ला बुला हन, मन धमतरी तक आ जाओ करके, काबर के तीजा पास भी आ गए है। तो अभी बाबू मन ला ले बर जाबो संगवारी हो, दीदी यहाँ जाबो, हमर यहाँ बुआ के बेटी यहाँ, दीदी जीजा यहाँ, और वहाँ फिर खाना वाना खाबो, ओकर बाद फिर निकलबो। तो पीजी गे हे अभी खउवा ले बर, बड़ा ले बर। धमतरी के आराधना होटल सुने हो संगवारी हो आप मन, फेमस होटल है, तो वहाँ के बड़ा बहुत पसंद है मोला, और बहुत दिन हो गए खाए भी नहीं हूँ, तो लाए बर गे हे अभी पीजी हा। तो फिर निकलबो, ओकर बाद फिर दीदी यहाँ, तो आप मन व्लॉग में बने रहो। आगे बड़ा खाबो अब। कितना सारा लाए? बहुत सारा। तो हमन दीदी घर आ गए ना, बाबू सोते हैं, हमको लग रहा सोया है। बाबू, नी उठे लगथे। स्पेशल साग खात हे भैया मन। आलू बड़ी। अरे दीदी भी आ गई। इधर बाय कर रहे हैं, छोटा बाबू इधर। बस ना। बाय कर दे। बाय भैया, बाय करो। बाय कर दे बाबू। बाय। बाय कर दे बेटा, बाय कर दे। हाँ। ये गाड़ी। हाँ। ऐसे खुश। दिखा दे। पूरा यहाँ से यहाँ। एकदम फीका हो गया लेकिन ना। हाँ। ये सात रंग बोलथे जीजा, मोला तीने रंग। नानी घर पहुंच गए। नानी घर पहुंच गए। हाँ, बोल दे। बाय कर दे, बाय। बाय। कहाँ जा रहे हैं, बता दो तो। नानी घर जा रहा हूँ बोलो, सागर मामा घर जा रहा हूँ बोल ना। उधर बड़े मम्मी को बता दो ना, कहाँ जा रहे हैं। कहाँ जा रहे हो? जोर से बोल ना, नहीं सुन रही बड़ी मम्मी, इधर देख के बोल। सागर मामा घर जा रहे हैं? नानी घर। हाँ। और कौन लिया है, नया कपड़ा पहना है इसको? मम्मा। बता दे, कौन लिया इसको नया कपड़ा को? कौन लिया है? जोर से बता ना, कौन लिया है? मम्मी। मम्मी। इधर तो दे। बाबू नानी घर आ गया। बाबू नानी घर आ गया ना बाबू? ले ना बेटा, एक बार किस्सू ले। यहाँ पास। ले ना, ले ना, एती, एती, यहाँ पास किस्सू कर देंगे। ले ना बेटा। पिन्नी मौसी का जाएगा, चल। पिन्नी मौसी का जाएगा, चल। खुश रहो। अब उम्मा दूंगी ना। इधर भी, इधर भी। अभी रुक रे, एक बार रुक, मिल भी तब। अब साधना मौसी जाएगा, मम देते गोड़ धो का बेटा। कहाँ गया बाबू? जूता निकाल। ले जल्दी जल्दी कर दे। जय कर दे, जय कर दे मौसी के। मौसी के कर बेटा। खुश रहो बेटा, खुश रहो। और सुन ना, सुन ना, सुन ना बेटा, अम्मा कर दूं? कर दूं? अब्बा। और ते भी कर देना, ते भी कर दे। कर दे मौसी। हम लोग तो बाबू को तीजा लगाने गए थे ना बाबू? ना बाबू? लड्डू? लड्डू? हम लोग तीजा लगाने गए थे। परी से इतना जल्दी मिल गए ना। इच्छा है हमारे घर के की डान घुसी रे। ये तो जाम थे ना, चालू है। बाबू! जा गोड़ धो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए घर और बहुत ज्यादा थकान लगत हे, तो अभी फ्रेश होके बैठे हैं, चाय पियत हूँ। दूध का छान छान के चाय पी के सो गए, मतलब बहुत थकान लगत हे। 3 दिन से लगातार गाड़ी चला संगवारी हो, बहुत ज्यादा थक गए पतिदेव ह। अब मोर बुग्गू बेटा दूध पियत हे ना बेटा, क्या पी रहा है? चाय पीबे के दूध का, दूध का थे। हाँ। दूध और बिस्किट। बाबू के लिए दूध और बिस्किट। बाबू, क्या पिएगा? दूध। बड़े पापा बोल दे एक बार, बड़े पापा बोल दे एक बार। दूध और बिस्किट खा रहे हैं बाबू, ना बाबू? तो चलो संगवारी हो, मिलथों आप मन ला बाद में। चाय देखे जाता हूँ। आप मन ब्लॉग में बने रहो। मैं चाय पी लेती हूँ। गाल इतना सुंदर है, छोटा छोटा गाल है, एकदम प्यारा प्यारा। मिल जाता है जल्दी आजकल। तो संगवारी हो, यहाँ पे मोर भाई मन ह गाड़ी ला रखे बर व्यवस्था बनात हे। मिट्टी ह रोड में रिहिस हे, तो ओला हटात रिहिस हे, ताकि किनारे में दबा के रख पाए गाड़ी ला। जगह बहुत शॉर्टेज हे संगवारी हो। संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस इतना ही रखथन। आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। मिलथों आप मन ला एक अच्छा ब्लॉग के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।